रे, एक मर्द के दर्द रे है। उही ला तो पूछत रहे यार, नहीं किसो, नहीं किसो, मोर माथा फूट के बात है। वाह मामा, ते तो ऐश्वर्या राय का दिखत हस। तब वो बता रे। माँ, मोला 10 रुपया दे तो, खाए बर। काय राम राम के बेरा पैसा मांगत रहत रे? नइ हे पैसा वैसा। दे न वो 10 रुपया बा, दे न वो। नइ हे पैसा वैसा, वो दे हे, चाय पीना हे पी। दोस्त के बिना काय मजा भाई? स्कूल के दिन छुट्टी रहतिस तस लागथे। अबे भैया, ये काय हरे? अरे, ये हा बीड़ी हरे, बीड़ी। एला ना बाबा मन पीथे, बाबा मन। त एला कइसे पियत होही? ये तो पत्ता के बनी। अरे, एला ना माचिस में जला के सूट सूट पीथे जाने। मोला समझ ही नहीं आया। एला पी बता ना कइसे पीथे। चल ओ डहन बताहूँ, दीवाना महूँ गर्मी आ गई। अबे देखे ला इसे। अब रुक बेटा। जान रे। 100 रुपया दे, फेर अइसन में फोटो ल बड़े पापा ल दिखा दूँ। चल अब जल्दी 100 दे। भाई, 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 सर। पहले नहा तो लेतेस मामा, तेकर बाद भात ला खातेस। अरे कर, रात भर के नहीं खाय भाजी, चुपचाप खान दे मोला, ते अपन काम कर। जल्दी खा के बर्तन ला धो दे, मैं मामा, मैं स्कूल जाहूँ। अरे नहीं धोत रहा भाजी, मैं दीदी आही तो धो दी। अरे तो दीदी तोला बखा डारी, चुपचाप खा के धो देबे। अइसने बात करथे भाजी बड़े से। त तहूँ अपन जूठा बर्तन ला दीदी करा धोबे मामा। का होगे, धो दी तो। मैं नहीं जानव मामा, मोला दाई ह जतना ला बोले रहिस हे, ओतना ला बोल दे हंव। अउ हाँ, ये भी बोले हे, अगर तोर मामा बर्तन ला नहीं धोही ना, त छुट्टी के बेरा बेसरम के लकड़ी लाबे बोले हे। अरे, मैं मजाक करत रहेंव भांची, मोर जूठा बर्तन ला मैं नहीं धोंव, कोन धोही? मत बताबे दीदी ला। लेवा सब धोए भाई, हाँ भांची। अउ कढ़ाई बांगा ला घलो धो देबे। सारा घर में कोई इज्जते नहीं रे, टूरा ह बर्तन साफ करे लगथे। का कहे से? अउ का कहाथंव, ठीक तो कहाथंव, टूरा ल बर्तन धोवाथंव, शोभा देवत हे। रुक, आवत हंव तोर बर। हाँ, आज शोभा देवत हे मनीष। हे भगवान। ये ले, इहू ला दे। वाह, मामा, ते तो ऐश्वर्या राय का दिखत हस। क्या बोलता है रे? ले ना बाबा, कतेक टाइम लगही ते? बस के टाइम होवत हे। ए नोनी, चालू करो, हम तहन चलबो। अरे सियाना शरीर यार, कतक खींचे सखिया। ए, आवत बाबू, खींचे लागो गा। हाँ, हाँ, सोन बेर, चल। अरे आवा न बाबू हो, खींचे लागो गा। हाँ, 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 बाबा, हाँ, हाँ। तहूँ ह बाबा, पुराना रिक्शा चलावत हवस, बैटरी वाला रिक्शा ले ना। हाँ, अरे बाबू, सियान आदमी गा। ले ना बाबा, कतेक बेर लगही ते, अब्बड़ बेर कट रही। ए धनेश, आ तो, आ तो। मैं? हाँ, हाँ, आना, आना। आ, धनेश, आ, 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 खींचे लग बाबू। का करो? खींच ले भाई, खींच ले यार। खींचबो डाल का होई? कतेक बेर लगही ते, हमन फेर दूसरा ऑटो में। अरे रुक ना नोनी, ये खींचा तान जाही हो। खींचबो डाल चालू हो जाही। हाँ, हाँ, अरे यार, सेल्फ नहीं दे। अरे ना, खींचो, बस छोड़ू। छोड़ ना यार, खाली कचर कचर। खींचना बस है। हाँ। बस, चलो। छोड़ ये बाबू, छोड़ दो। उही ला तो पूछत रहे यार, नहीं किसो, नहीं किसो, मोर माथा फूट के बात है। यार, पूरा काम उदम जा जा पूरा करिया हो गया। सारा स्क्रीन लाइट लगाय लगही अब। रे। काय रे? अतका बेर ले कपड़ा ल सिलत हस, कुछ दिमाग में खाबे तो नहीं है रे। ऐसे कर, ऐसे कर, दोनों हाथ ले ऐसे कर। बस, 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 2 मिनट ऐसे धरे, मैं पाउडर लगा दे, पाउडर दे। कैसे टुरा काम में काबर नहीं गया? आय, कैसे टुरा काम में काबर नहीं गया? अब ये काय पाउडर लगा था, मेकअप चलत का रही है? कोकड़ा कतको भी पाउडर लगा ले, कौआ नहीं बन पाए रे। अवो दई, भैंसा ल कतको नहा ले, करिया करिया रही वो। चुप रे, ते पहली बता काम में काबर नहीं गया? अवो दई, आज रेस्ट है वो, रेस्ट। आई काय रेस्ट है? काला कथे रेस्ट? अवो मैं आराम करत हूँ आज, आराम। इही आराम है ना टुरा, तोर हराम बनही एक दिन। एकर काय हराम होई वो, ए खुद हरामजादा है। ये चुपचाप रह रे, बुता काम करते ते जानते। हाँ, हाँ, हमन तो कमाबे नहीं करे हो बने को भाई। घर ले बाहिर दुनिया भर ला रपोटत ह नहीं, बाहिर बस में कमात हो तो उखानू चंद बन गे हो। हफ्ता के हिसाब पूछ दाई, पूछ, पूछ वो। कइसे टुरा, ए हफ्ता के हिसाब नी दे, ए हफ्ता म फूटी कौड़ी नी जानन तोर। अब का मैं हिसाब दों वो? आई, रगड़ा के टूटत ले हमन कमाथन, कतका घाम में तेला। देख, देख, पूरा करिया हो गे हवे, देख। या, ये मगरमच्छ के आंसू मत दिखा मोला। तोर जगह में रहतेंव त कतको पैसा ल घर में लान के फेंक देतेंव। सही कहाथस दाई, एकर जगह में रहतेंव ना, मैं रोज काम में जातेंव वो। हाँ, हाँ, टूरी, हाँ। ते का जानबे रे, एक मर्द के दर्द रे, हैं? का मर्द के दर्द रे, टुरा, हैं? तोर जगह हमन रहतेन, ई कान, ई का काट देतेन रे? कोढ़िया हरस ते हा, कोढ़िया। हाँ दाई, ये कामचोट्टा हरे, कामचोर हरे वो, एला तो साड़ी पहिन के घर में बइठ जाना चाहिए। तुमन नी समझ सको एक मर्द के दर्द ल। आज मोर में बात आगे, मोर में। एक दिन छुट्टी के तर में। कोढ़िया कामचोट्टा, कोढ़िया रे, एक कोढ़िया कामचोट्टा, कुछ नी कर सके हा। तोर जगह में रहतेंव, कुछ करके दिखा देतेंव रे, कामचोट्टा कोढ़िया नहीं तो। एक्सक्यूज मी, नान मंजल ला, मैं रहूं घर में, तुमन जाहू बूता। ए टुरा त मोरे पाठ ला ले लिस बेटी, अब मोर का होही? ये डोकरी फदामा, चार बेर खात हे त तोर जियान पड़ रहिस हे। अब काम में जाबे अउ दू बेर खाबे त तो समझ आही। मोर बुढ़त काल में इही दिन देखना बाकी रहिस मोला। तुमन जाहू काम बूता में, अब समझहू मर्द के दर्द ल। सॉरी बेटा, मर्द के दर्द ल समझ गेंव रे। मैं नी जाऊं भाई काम बूता में। दबो डटा रे। ते का जानबे रे, एक मर्द के दर्द रे, हैं? उहिला तो पूछत रहे यार, तो नहीं किछो, नहीं किछो, मोर माथा फूट के बात है। वाह, ममा, ते तो ऐश्वर्या राय का दिखत हस। दबो डटा रे।